ए शंभू बाबा, यही होली के महीना में एक जानी के मर्द बेचारा 2 साल पर आयल बा। गांव में बड़ा हाला होता कि ओकरा मेहरारू के 3 महीना पर लड़का हो जाता। जेने जेने जाता लोग कहता का होता रा मौगी के 3 महीना पर लड़का होता। 3 महीना पर केंगा लड़का होता रे? वे तो पूछा तो ये बार फारे में करा के बर्बाद कर दे। करे ये बताओ कि गांव में हमार शिकायत हमार मोच कटवा के छोड़ दिले बड़ी। आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नाती कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ी। ए नाती कौन हम गलती कइले बनी हो? ते कान में खी कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता है 3 महीना पर लड़का होता नाती। हैं तो करबे बताओ कैसे होता ही। ए नाती तू जानता रे, तू घरे नहीं करत बाहर रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ही लड़का कहाँ से आई केकर हा बोल। ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना 3 से लड़का हो जाता है, फोन से नहीं का हो? तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहता तार मौसा आइल वाले फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे बाप रे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मारत तू देखो ए भौजी मारत रो कौने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई। हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमार मेहरारू मार के कोक हमर तू गला तब का करो ये गलती हो गई। जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत रो पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को ले लो। जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया। औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बतावे तो परी तोरा। ए नाती तो तू का जानता रो, तू पूछ बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबो। तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल। हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल। हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल। नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला। ए भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दिया। हमारे पते ना रहला आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा दे तनी। फोरवाई बे और कुठा फाड़ दे। बाप रे अरे जो अपना भाई के जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबू करावता। चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। आहा ए बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी। अरे ममिला गंभीर बा की बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। चाली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा। चाली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा।
ना बतेबे तो कूठा फाड़ देंगे, बर्बाद करके छोड़ देंगे। इनको बिन बंद पावे आउट गोइंग चला ए राजा असही भी कैसा फागुन मन में बोलता इनको बिन बंद पावे आउट गोइंग चला डाले लत राजा फीता काई तार होला एही से भइल हमर चिंता फिकीरता एही से भइल हमर चिंता फिकीरता आलो जनी रहन हमरा रोमिंग में शरीरता आलो जनी रहन हमरा रोमिंग में शरीरता डीजे राजू बिसौरा बजा ए राजा जी औरत ये कह दिया टिप टप करे तो रंग नंबर भारी रंगवा गुलाब जली करिया माली ए अंजनी भैया राम अंगया भैया ए बुजुल भैया रतन भैया हो औरत ये बड़ा वियोग में दिया तोरा रोमिंग बतावे के पड़े तो मार के पूछा बर्बाद कर दे बर्बाद नाती तू तो ऊपर बात पहले अब तू बर्बाद करो लेकिन तू तो सौ दिन के लेके माजा मारता नाती हम आज तू जात पूरा करता रहो बर्बाद करो आज भजाए द करे जा काल से ना जाए आज भजाए द फिर दिन पाइल बनी पिपिटा पे करब तो रंग नंबर धानी तुरंत नी हट राजा काल जाई माली काहे रहुआ मन बोला कातना ले कोही हमर माना वाला लीरता कातना ले कोही हमर माना वाला लीरता बिसौरा बाजार अनतनी कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गई का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक ना तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो ओइसे हमरा का करे के बा तू अपन सोच तो हम अपन सोच लेम सोचा बे रस भारत समाज में तेरा कट्टी के सोचा बे अरे बाप रे का माई रे नतिया मार के तो कोक तूर देलत रे दादा दादा करबू दादा कि कातना ले कोही हमर माना वाला लीरता रमजनी डाली अभी रोमिंग में शरीरता रमजनी डाली हमर रोमिंग में शरीरता डीजे राजू बिसौरा बजा
डीजे राजू सौरा बजा अभी हो कहे लागल अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला कि हो कहे लागल एकर के हम नाती कहबे नाती बर्बाद कर दे बर्बाद करत तू ओसवा के देश में रह तो तरह के सिखावले भी मौलवी आता व्यवस्था करत नहीं तो जा प्रभु घर में व्यवस्था काल तोरा भाई के बोलवा के तोरा नहीं घर भेजे ए नाती हम अपने से चल जा पूरा खेल में रह चल जाइबे ते अपने से हमरा बुझाता दे खेलल खाइले समझल